दे मन ह, हमन ह फूल लाए रहे हन, त फूल ला सबो ला ये दे, काय कहिथे, तेमा कुढ़ो दिस, काय कहिथे तेमा नहीं, मतलब कि कुर्सी में कुढ़ो दिस। अब ये झिल्ली ला अपन ह पोगरा लिस, काबर पोगरा हे, बूंदी धरे बर बकायदा। है, जब जानत हे चार जगह बूंदी दिही कहिके, त अपन घर में झोला धर के नहीं आथे। त उसनेच काम करे हे, मैं मजाक नहीं कहत हँव संगवारी हो, ये हकीकत हरे, है नहीं? अब कति मेर कुढ़ो हे तेन ला मैं देखावत हँव संगवारी हो। ए दी मेर सब्बो फूल ला ए दे कुढ़ो दिस, ए। अब अपन बूंदी धरे बर झिल्ली ला पोगरा लिस। त बने रहो संगवारी हो मोर वीडियो में आखिरी तक के। ले दो। मत, मत। हम नहीं कुढ़ो संगवारी हो। तारीख की। कहाँ का? ऑफिस बंद है। आओ। ये रखे का? हाँ। तिरंगे झंडे की। गणतंत्रता दिवस, गणतंत्रता दिवस, भारत माता की। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। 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 इसी में गंगा, इसी में यमुना। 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 इसी में है तीनों धारा प्राणों से प्यारा। इसी में है हमारा प्राणों से प्यारा। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। इसी में राम और कृष्ण हुए हैं। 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 भारत देश हमारा प्राणों से प्यारा। भारत देश हमारा प्राणों से प्यारा। बोलो भारत माता की जय। भारत माता की। हाँ, जय बोलाहू त हम चुपचाप रहिहू। त देखो संगवारी हो, हमर गांव में इसने जनता मन बहुत भरपूर रूप से सकलाथे, सकलाथे इकट्ठा गा एक जगह है। अउ का सेती सकलाथे, सबे के सबे झंडा फहराबो कहिके नहीं सकलावय, सेव बूंदी बर सकलाथे संगवारी हो। जेन जगह जावे तेन जगह, अब थोके थोक में किलो किलो हो जावत होही। अब कतेक कतेक होथे ते अब पूछे लागही, लेकिन देख लेवा जनसंख्या हमर गांव के, है नहीं? त बने रहो संगवारी हो वीडियो में आखिरी तक के। अभी अब सबसे बड़े स्कूल बाँचे हवय, है नहीं? अब उहाँ जाबो, अब उहाँ अब्बड़ अब्बड़ तको देथे, इहाँ मन एती मन के नेंग रहिथे, लेकिन भरपूर ओती मिलथे। ठीक है संगवारी हो, त बने रहा वीडियो में। त आप मन ला तो दिखतेच होही नजारा ह, वहाँ दे हमर गांव के ओती बर जनसंख्या कतेक झन सकला हे ते, है नहीं? अरे हो, ए बिचारी ह झिल्ली नहीं पाइस ना, त ए दे उरमाल साथी, ए दे, आहा दे एकर झिल्ली भरा गे हे, ए दे एकर झिल्ली भरा गे हे, अउ बाँचे खोजे ना, यहाँ दे उरमाल में तको रखे हवय। तुमन कतका कतका झोंके हो? पाए हन, पाए हन। पाए हन कहाथे, मतलब अपन अपन पूर्ति होई जथे संगवारी हो। अब तोर तो बन गे, तोर बन गे, चिंता मत कर। अउ सरपंचिन नहीं दे किसका? देखा संगवारी हो, ए हरय हमर गांव के उप सरपंचिन, है नहीं? त उप सरपंचिन ला थोकन अब ऐसे हाथ में नहीं ठोमा ठोमा नहीं झोंका, वैसे कि सोई ना संगवारी हो, त हो सकथे एकर ए वीआईपी है भैया, हमर गांव के सरपंच अउ उप सरपंचिन कहात लागे। हाँ, त एला ऑनलाइन देबो ऐसे कि ना, इकट्ठा झिल्ली में बांध बूंदी के एकर घर में अमराबो, ऐसे कहि दे संगवारी हो। हाँ, तेकर सेती एला मुठा उठा में नहीं दे। अउ हकीकत ए प्रसाद भला धरे देखानी है नरियर ला। ए दे तन ए नरियर प्रसाद भला धरे हे संगवारी हो, देख लेवा। ऑनलाइन प्रसाद दिही। हाँ, एला ऑनलाइन दिही। अउ ए दे कोन हरे एकर आखिरी में प्रचार करहूँ संगवारी हो, अभी ला चिन्ह ले रहा वही। जतेक जतेक झन मन वीडियो देखत हो, ततका झन मन, हाँ, एकर परिचय मैं आखिरी में दहाँ आप मन ला, ठीक है? ए कोन ए, काय करथे, तेन ला पाछू बताहाँ, आखिरी में नहीं बताहाँ, पाछू बताहाँ। देखव संगवारी हो, मैं हा आगे हूँ बोरतरा गाँव। बोरतरा गाँव में मस्त छोटे से स्कूल है, पहली से पाँचवीं कक्षा तक, लेकिन यहाँ पढ़ाई बहुत सुंदर होथे। आज यहाँ भी गणतंत्र दिवस मनावत हे, त मैं हा आए हूँ संगवारी हो। यहाँ मोर दू झन छोटे छोटे लइका पढ़थे, त यहाँ भी मोला नेवता दे रहिस हे, त नेवता स्वीकार करे हूँ। थोड़ा समय उहाँ निकाले हूँ, थोड़ा समय बर यहाँ भी आए हूँ संगवारी हो। त चला मिलात हूँ आप मन ला यहाँ के सब झन से, ठीक है? त देखव संगवारी हो, एदे मस्त चटाई वटाई बिछाए हे, बने सुंदर अकन। लेवन संगवारी मन ला टाटा उटा कहा निया। ए आखिरी में करिस ना, तेकर पिंकेश्वरी नाम है संगवारी हो। ठीक है, जेकर हाथ में रुमाल है, है नहीं, ए मोला चिन्हथे कि नहीं, इतनी जानो, लेकिन मैं एला बिल्कुल चिन्हथा, चिन्हथा, तो चिन्हथा कहाथे संगवारी हो, देखो, है नहीं? मंच में उपस्थित हुए हैं। यहाँ का नज़ारा बहुत अच्छा है संगवारी हो, ये देखो, ये देखो। हाँ, चलिए आप भी आइए, आइए आप, विकास आर्य जी, आइए, बैठिए। हाँ। त चलो संगवारी हो, सबके तो कुर्सी लग गए हे, अपन अपन कुर्सी में बैठ गए हे। एक तो ये दे पंच महोदय मन हा है नहीं, महूँ ह पंच हरव भाई, लेकिन अब मैं हा काहे मोर दू झन बेटी है ना यहाँ, तेला मैं हा तैयार करे बर आए हूँ, ओमन हा नाचा कूदा में भाग लेथे। नहीं, नहीं, बढ़िया, बढ़िया, ठीक है, ठीक है, अच्छी बात है। है नहीं, त मैं अंदर चलत हूँ संगवारी हो, आप मन ला मिलावत हूँ अंदर के नज़ारा, ठीक है? तब बने रहा मोर वीडियो। ये दोनों है माननीय श्री कुलदीपक खन्ना जी, सरपंच के स्वागत के लिए मैं हमारे ग्राम पंचायत के खुसर के लइका मन तैयार होवत हे, स्वागत के लिए बंद कर दे हे मैं श्रीमान कुलदीपक वर्मा जी का आमंत्रित करता हूँ और गुलाब फूल माला से स्वागत करता हूँ। हाँ, पहले देखन कहाथे, आज वीडियो में देखूंगा कैसे। अच्छा करता डोली से आप स्वागत करेंगे। हल्ला नहीं करो, चुप रहो, चुप रहो। त देखो संगवारी हो, इहाँ मस्त छोटे छोटे लइका मन ह हवय। लेवा ओन्हा चेंदरा पहिरत हे संगवारी हो, आप मन ला बाद में देखा, हाँ, तैयार होए के बाद। रेशमा कुमारी गामिनी, आप तैयार रहेंगे? हाँ। अब ओ दे, ओती ओकर गोठ सिरागे संगवारी हो, अब मोर गोठ ला सुनव। हई, अब मैं हा इकर गांव बोरतरा आए रहे हूँ, त यहू मन ला सब्बो झन ला झारा झारा नेवता देवत हूँ। रेशमा फेर दुकर चालू कुमारी गामिनी। त मोरो गांव सकरी आहू ऐसे कहिके, अब एमन हा ऐसे कहिके कहाथे, अब का पता ट्रैक्टर उक्टर में किराया करके आए। बैला गाड़ी। बैला गाड़ी में आबो कहाथे, मोर वीडियो ल देखे तेकर सेती। ए दू ठा कुर्सी खाली कहाँ गए सर? कुर्सी वाला मन? हाथ धोने गए। हाथ धोने गए। अच्छा, चल ठीक है। त इहाँ लइका मन हे दे बने सुंदर, इतने लंबा से लाइन लगे हे, वाह दिहा के जात ले संगवारी हो, दे आप मन ला दिखत हे ना, ए दे। त एमन भात साग देवत, देखावन या काय साग देवत हो तेला? वहाँ दे जबरदस्त। ए का हरे? कढ़ी, हमर छत्तीसगढ़ के कढ़ी, कढ़ी। ए या, ए मीठा लीम के फोरन तो नहीं दिखत या। फेंट डरे हे संगवारी हो। अबे हा, आलू, गोभी, चना, नया? दे दे। ओ दे, देखा संगवारी हो, एकर पदरी ल कोन धर ले हे, अउ का? त ए दे, का देवत होते हैं? हैं? ओ भात देवत संगवारी हो, ए दे, इतने गरम गरम देथे। ए दे संगवारी हो, मोर बेटी ला ए ह भात देवत हे। मैं भात देवत हे। लेन त तोर परिचय दे दिन दे। अब्बड़ कुहरा उड़त हे। अइसने हे कुहरा उड़े वाला। हाँ, त हमन तो नहीं कहीं कहातन दे। ले, हमन कहीं नहीं कहातन संगवारी हो, गरम देथन ठंडा ऐसे कहिके। है, इहाँ का काली के बासी ल थोड़े दिही, ऐ ले बता। त गरमे गरम चूरे वाला दिही संगवारी हो, त ए दे देवा के। लेवा खावा। ए दे, गंजी अउ बाल्टी अउ बड़े माँ आ जाओ, देती बच्ची। ओकरे सुद्धा बता दे, अउ लेवा खावा। ते पूरा सुनावा। वो दे, वो आचे एक लाइन, अउ बाचे जा। नहीं चाहिए कढ़ी, नहीं, नहीं, ना, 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 ना। ना, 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 ना करा। हाँ, ना, ना, ये नहीं। ए, वहाँ दादी बेगम। तोर नतनीन मन आवत हे। दादी। ओ काय कहा रही, काय कहा रही? हमार लइका मन ला खाना परोसे हन, तेकर वीडियो बनाए ह, धरना ही काकी देखा के हे। नहीं, बनाए हो, बनाए हो, चिंता मत कर। हाँ। त तोर करा मोबाइल नहीं है? नहीं है हमार करा, छोटे वाला मोबाइल है, बड़े वाला नहीं है। अच्छा, नानकुन मोबाइल कहा? हाँ, मोबाइल बटन वाला। हाँ। त? अच्छा, अच्छा बना ना खाना। हाँ, ले, मैं खाएच नहीं आऊँ, मोर पूछथे। अरे नहीं, त कहूँ अभी रहे रहा, ई मेरा। हाँ, हाँ। हाँ, अउ बनाथे। त? अब देख ना संगवारी हो, मोला खाय ल देच नहीं हे, बने बना खाना हे, खात हे। खा लूहूँ, बने चीखहूँ, तब बताहूँ गा। त लइका मन ला पोरसे हँव का कहिथे, बढ़िया नहीं हे वो? हाँ, नहीं, ओमन ला पोरसे त रंग रूप तो बने हे गा, लेकिन अब मिठास कइसना हे, वो खाए के बाद पता चलथे। हाँ। कैसे सर? हाँ। बताओ, सही बोलत हँव नहीं? सही बात हे। त? जब तक चख के नहीं देखबे, तब तक का साग भात के स्वाद ला कैसे जानबे? त कैसे जानबो? तब दे हो त नजारा त अच्छा दिखत हे भाई, है रंग रूप ह भात साग के, है नहीं? लेकिन अब चीख लेबो तब बताबो गा। हाँ, चला, अभी आथे। हाँ, त बने रहा संगवारी हो वीडियो में हमर। आज मोर माँ हा सर मैडम मन करा बैठ के भात खावत हे ना माँ? अउ संगवारी हो, नेवता दे रहिस हे 26 जनवरी के, त मेहा आए हँव, झंडा फहराए बर आए रहेंव, लेकिन अब कहाँ घर जाबे, तेकर ले खाना वाना खा के जाबे, इहाँ बनत हे ना। मैडम जिद करिस हे, तेकर सेती मैं रुक गेंव, त सब सर मैडम साथ में हे, एक साथ बैठ के खाना खात हन संगवारी हो।